चलिए आई हम गाय कलाकार अनूप गिरी तमाम भोजपुरिया श्रोता समाज के दिल से प्रणाम करतानी और सबके बीच में फिर एगो अपन प्रस्तुति भेज रहल बानी। हमरा उम्मीद बा कि सबके पसंद आई। राकेश भैया पुरनका लोग एगो खिस्सा कहत रहे कि जैसन खइब अन्न ओइसने होई मन। मन के शुद्धिकरण करे खातिर भोजन में भी शुद्धिकरण जरूरी बा। भाव हमारी यह रहता गीत के माध्यम से सबको सुनावतन। कोहले पुरनका लोगवा अरे बतिया निमन हो जाला सबको अननियन मन हो जाला सबको अननियन मन हो जाला सबको कहले पुरनका लोगवा बतिया निमन हो जाला सबको अननियन मन हो जाला सबको अननियन मन हो जाला सबको। क्या बात है राकेश भैया, बन रही। जय हो धर्मेंद्र बाबा। और का बबुआ कहेले पुरनका लोगवा बतिया निमन हो जाला सब कर अनियन मन हो। जैसन अन्न खइबा प्रभाव पड़ी, दूध दही खइबा निमन काम के सोच मानसिकता बदले, निमन काम करे के सोच। मीट मछली अंडा खइबा तामसी भोजन दिमाग में तामस भर रहे। ऐसे आलोक बाबा ध्यान देवे के कवि के भाव लगता अंतरा के भाव खई बज दही सही काम सब होई। पिया बज दूध घर में जोई न रोई। खई बज दही सही काम सब होई। पिया बज दूध घर में जोई न रोई। ऋतुराज बबुआ पी के शराब नहीं, पी के शराब नहीं होई पर बचन हो जाला सबको। राकेश भैया प्रवचन करता, अगर वह प्रवचन करता नहीं आ शराब के सेवन कैले बनी तो प्रवचन ना हो। शराब पियब काम खराबे हो। तो ऐसे प्रवचन करे खातिर, भगवान के भजन करे खातिर, भगवान के चिंतन करे खातिर सबसे पहले है आत्मा के शुद्धिकरण जरूरी बा। राकेश भैया पी के शराब नहीं होई पर बचन हो जाला सबको अननियन मन हो जाला सबको। अननियन मन हो जाला सबको।
राकेश भैया गौर करे के बाद मीट सहित होला कहेला लोग हो तो काहे न साधु लोला गावल कर भोग हो लोग कहेला अंडा खइबा प्रोटीन मिली, मुर्गा खइबा प्रोटीन मिली, खसी खइबा प्रोटीन मिली, लेकिन ना रौरा अपना प्रोटीन के चक्कर में कतने जीव के प्रोटीन ले ले तनी पर तनी विचार करे के बा। अगर ई शुद्ध रही तो एकर भोजन साधु संत लोग भी कैले रहे, लेकिन वो लोग एकर भोजन ना करे। लोग कहला कि हीट होला, गर्मी होला, शरीर में एनर्जी दे, लेकिन ना दूधो दही से शरीर में प्रोटीन मिलेला, दाल से भी शरीर में प्रोटीन मिलेला। राकेश भैया गौर करे के बाद मीट सहित होला कहेला लोग हो तो काहे न साधु लोला गावल कर भोग हो शुद्ध होई भोजन तो शुद्ध होई भोजन तो पूजई है चरण हो जाला सबको शुद्ध होई भोजन तो शुद्ध होई भोजन तो पूजई है चरण हो जाला सबको अनन्यन मन हो जाला सबको अनन्यन मन हो जाला सबको देखिए लास्ट में कवि जी एक गीत के माध्यम से सबका को समझाओ तनी आलोक बाबा आ कहतनी दूर रही मुर्गा मछली के खान पान से नहीं तो रहो एक दिन जाई बसही जान से दूर रही मुर्गा मछली के खान पान से नहीं तो रौरो एक दिन जाई बसही जान से। लास्ट भाव राकेश भैया मन हट मंदिर में मन हट मंदिर में रहस भगवान हो जाला सबको ईश्वर अंश जीव अविनाशी भगवान हर केहू के हमरा रौरा सबका में भगवान बानी। एह मन के मंदिर में वो प्रभु के स्थान बा आ एह मन के मंदिर में वहाँ के स्थान बा आ लगातार हमनी के ताड़ी हो तो दारू हो तो मुर्गा हो मछली हो एमे डालो तनी सो तो प्रभु के ऊपर एकर का प्रभाव पड़ी। मन हट मंदिर में मन हट मंदिर में रहस भगवान हो जाला सबका अनन्यन मन हो जाला सबका अनन्यन मन हो जाला सबका अनन्यन मन हो जाला
जाला सब कर